गरियाबंद जिला के देवभोग म मंत्री श्याम बिहारी जायसवाल के निर्देश के थोड़िक देर बाद पुलिस ह 15 किलो गांजा करिस जब्त। उत्तर प्रदेश के दो आरोपी मन ला करिस गिरफ्तार। प्रदेश में नशा के कारोबार ला रोके बर लगातार पिछला 6 महीने से सीमावर्ती इलाका में विशेष जांच अभियान चलाए जात हे। यही कड़ी में आज गरियाबंद जिला के दौरा के मौका में प्रभारी मंत्री ह समीक्षा बैठक में किहिन कि यहाँ से भी लगातार नशा के पदार्थ के कारोबार के शिकायत मिलत रहिस हे। मंत्री के समीक्षा बैठक के थोड़ी देर बाद ही देवभोग पुलिस ह ये दो आरोपी मन ला गिरफ्तार करके उनकर पास से करीबन 15 किलो गांजा जब्त करे हे। इस संबंध में देवभोग के उप निरीक्षक थाना प्रभारी हेमंत मरकाम ह बताइन कि दोनों आरोपी उत्तर प्रदेश के रहने वाला रहिन, जेमन बागपत जिला के खेकरा थाना क्षेत्र के निवासी बताए गए हैं। ओमन मन यहाँ आके अवैध रूप से गांजा बेचे के प्रयास करत रहिन। यही बेरा में ओमन ला गिरफ्तार करे गए हे। फिलहाल आरोपी मन से पूछताछ करे जात हे। जुर्म जरायम पता सर जी, ये तो रवाना हुए थे, उसी दौरान में सूचना मिला हमको। ये उड़ीसा बॉर्डर से छत्तीसगढ़ बॉर्डर की ओर बस बैठने के लिए दो लड़के, जैसे भी सूचना मिला था, हम वहाँ गए, घेराबंदी किए गुड़गांव नाका के पास, हमराह स्टाफ के। वहाँ पे हमको वो व्यक्ति मादक पदार्थ है तो वो पाया गया। कितने, कितने? ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज़।